प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मंझनिया कुन मैं हा घर म बइठे बइठे बड़ असकटात रहेंव। मोला ना मटका कुल्फी खाए के बहुत मन करत रहिसे, लेकिन हमर इहाँ मटका कुल्फी शाम के बाद ही मिलथे। तो दोपहर में मोला खाए के मन करत रहिसे, तो मैं सोचेंव कि अभी मन करत हे तो कइसे करों। तो मैं सोचेंव चलो मटका कुल्फी घर पे ही बनाया जाए। तो मोला आइडिया आइस, चलो बनाथन अइसे करके। तो मैं गे हूँ सबसे पहली अपन घर के पिटारा में, यानी कि काजू बादाम वाला डब्बा ला खोले हूँ अउ देखे हूँ कि ओमे काजू बादाम हे या नहीं। तो ओमे रहिसे बहुत सारा काजू बादाम। तो का मैं हा चालू कर परेंव मटका कुल्फी बनाए के। तो चलो आज बनाथन मटका कुल्फी। कइसे बनाहूँ तेला आप मन ला दिखाहूँ। तो चलो वीडियो ला शुरुआत करथन। तो एकरा सबसे पहले काजू बादाम ला भिगा के रख लेबो, काबर कि एला पीस के पेस्ट बनाना हे। अउ बादाम जब भीग जाही ना, तो एकर छिलका ला निकाल के पीस लेना हे संगवारी हो। वैसे तो मोला कुकिंग वुकिंग में ज़्यादा कुछ खास दिलचस्पी नहीं हे संगवारी हो, लेकिन ना ऐसे कुछ कुछ बनाए में मोला बहुत मज़ा आथे। तो जब भी कुछ बनाथों ना स्पेशल, तब व्लॉग शूट कर लेथों, कभू कभू कर लेथों, कभी कभू नहीं करों। तो ए करा ना सबसे पहली हमन ला कुल्फी बनाथन। तो कुल्फी बनाए बर चाहिए सबसे पहली दूध, है ना संगवारी हो। तो ए करा ना हमन कढ़ाई ला चकचक ले मांज के साफ कर ले हन। नहीं, नहीं संगवारी हो, हमर कढ़ाई पहली से साफ हे, वीडियोज बनाए बर नहीं मांजे हों। तो ए करा सब्बो दूध ला हमन उलद देबो कढ़ाई में ऐसे। टूरी आगे हे डिस्टर्ब करे बर। अउ संगवारी भिगाए वाला बादाम चार पांच ठन खा दिस, झेल रिस गपागप साक्षी हे। एला पीसबो संगवारी हो, वासु खरे। तो संगवारी हो, गांव बसे नहीं हे, भिखारी चले आथे, वो वाला कहावत तो सुने हो ना। सेम किस्सा हमरो घर के संगवारी हो, कुछ बनाए चालू नहीं कर रहा हूँ मैं हा कि सब कोई आ जाथे, मोरो बर रे, मोरो बर, महूँ खाहूँ, महूँ खाहूँ, ऐसे कहिके। तो हाव ना दादा, बनही तब तो दुहूँ। त ए करा ना काजू बादाम ला भिगो के रखे रहे ना, ओला सबसे पहली कढ़ाई में, सॉरी, मिक्सी में पीस लूँ। कढ़ाई में कइसे पीसूँ, है नी? त ए करा कढ़ाई में जो दूध डाले रहे ना संगवारी हो, ओ ह उबलत हे। अउ एला बहुत देर तक उबालना हे, चुरोना हे, जब तक मलाई नहीं बन जाए, थोड़ा गाढ़ा नहीं हो जाए। ए करा हमन दूध में ना इलायची घलो डालबो, तो इलायची ला ना कूट कूट ले पीस के ओकर पाउडर बना लेबो। अउ ऊपर से छिड़के बर ना बादाम ले हों तीन ठो, तीन ठो काजू अउ पिस्ता ले हों। एला कुटी कुटी छोटे छोटे टुकड़ा में काट लेबो। अउ फ्लेवर के लिए आप मन फ्लेवर के लिए काजू, बादाम, पिस्ता, केसर, चीकू, कीवी, मैंगो, जो डालना हे, दई बोलत बोलत मुँह पिरा गे संगवारी, जो डालना हे आप मन डाल सकथो। मोर कर आमा रहिस हे, लेकिन मैं नहीं डाले हूँ, काबर कि मैं हा आमा वाला खा के थक चुके हों, तेकर सेती बिना आमा वाला बना हूँ। आप मन चाहो तो डाल सकथो आमला भी। कि 1 किलो दूध ह आधा किलो मत। ए दे संगवारी हो, तहन ले एक कढ़ाई दूध ह चूर चूर के डबक डबक के जब तक आधा नहीं हो जाही ना, ओकर मलाई के चिन्हा नहीं पड़ जाही ना कढ़ाई में जमे वाला, तब तक एला चुरोना हे संगवारी हो। ओकर बाद हमन जो इलायची के पाउडर कूट के रखे रहे ना, ओला डाल लेबो एमा। अउ काजू बादाम ला पीस के जो पेस्ट बनाए हो ना, वहू ला डाले बर झन भुलाहू संगवारी हो, उही त असली हे। ए, तुमन ला मत भुलाहू कहात हों, अउ एती मिही ह शक्कर डाले बर भुला गे रहेंव, त शक्कर ला घलो डाल लूहूँ एकर आखिरी में, अउ थोड़ा देर अउ पका लेना हे संगवारी हो। आप मन ह एमे कलर के लिए केसर भी डाल सकथो संगवारी हो, मैं नहीं डाले हूँ, काबर कि मोर पास दू ही ठन किडनी हे, मोला केसर ले बर अपन किडनी बेचे ल पड़तिस, तेकर सेती ना केसर के रेट अतका बाढ़ गे हे, जेकर ले मैं अपन किडनी ला नहीं बेच सके। हमन ह बिना कलर वाला खा लेबो, इसने सादा सादा। आप मन ला कलर वाला खाना हे त आप मन अपन किडनी ला बेच के केसर लेके खा सकथो। जे मन ला किडनी बेचे के जरूरत नहीं, केसर ले, ओकर मन के तो बात ही अलग हे। हाय, अतका गर्मी में खाना बनाना ही बहुत बड़े बात हे। मैं तो एकर आइसक्रीम बनात हों, अतका देर ले घंटा भर खड़े हों अउ ऊपर से व्लॉगिंग भी करत हों। संगवारी हो, अतका मेहनत लगथे संगवारी हो, आप मन बर करथन तो मेहनत बर एक लाइक तो बनथे ना संगवारी हो। तो वीडियो ला लाइक करू, शेयर करू, अच्छा लागिस त अपन स्टेटस में शेयर कर दू, ठीक हे। ओखर बाद संगवारी हो, का बताओं, का का नी करे हों। ओकर बाद ना आखिरी में ना काजू बादाम अउ पिस्ता ला काट के जो रखे रहे हों, ओला डाल के अउ चुरोना हे। अतका चुरोना हे, अतका चुरोना हे, अतका चुरोना हे कि आप मन के दिमाग चुर जाना चाहिए संगवारी हो। इतना देर ले खड़े खड़े ना, ओ कलछुल चला चला के कढ़ाई में मोर हाथ पिरा गे रिहिस संगवारी हो, लेकिन का करबे, ध्यान नहीं देतेंव तो सब वो दूध ह जर जतिस। ध्यान घलो दे लागत रहिस, खड़े खड़े होके ना बार बार चम्मच ला अइसे चलाना रहिस हेबे, नहीं ते दूध बैठ जतिस, शक्कर डाले के बाद बैठथे ना। अउ संगवारी हो, पूरा एक कढ़ाई दूध ह आधा होइस, तहन ओकर बाद डबक डबक के अउ आधा होइस हेबे। हाँ, अइसे करत करत ना पूरा ले दे के अब्बड़ देर में बनिस हेबे। संगवारी हो, एला 10-15 मिनट अउ चुरोए लागतिस, थोड़ा अउ गाढ़ा करे लागतिस, लेकिन ना मोला एकदम ज़्यादा गर्मी लाग गिस, तेकर सेती मैं इहीच करा ही गैस ला बंद कर देंव, तहन बन गे। नहीं नहीं संगवारी, अभी कहाँ बने हे अभी। वैसे तो ये गरम गरम में भी बहुत ज़्यादा, एकदम ज़्यादा स्वाद आत रहिस, एकदम खुशबू भी आत रहिस एकर एकदम मस्त। लेकिन अतका गर्मी में कोन गरम गरम खाही, है ना? हमन एला ठंडा करके खाबो, त अभी ढक्कन ला तोप देथन, ठंडा होए के बाद खाबो। तो संगवारी हो, 1 घंटा बाद, 1 घंटा नहीं संगवारी हो, आधा घंटा में ठंडा हो गे। फिर एला हमन निकाल के, और सबले पहली तो एकर भगवान जी बर निकाल लेथों कटोरी म, भगवान जी बर भोग लगा दूँ। ओकर बाद ना एला जाके हमन ना डिस्पोजल में भर के फ्रिज में रखबो, ठीक है? टेस्टी लगत ना, रबड़ी असन लगत एकदम। तो कुल्फी बनाथन त हमन ला चाहिए पुराना जूठा वाला कुल्फी के काड़ी, जेला हमें मन खा के रखे हवन। तो ये सब्बो डिस्पोजल में हमन बनाए हन, तेला डालबो संगवारी हो, जाके फ्रिज में रखबो, तहन ठंडा होई त खाबो। त वैसे तो ये गरम गरम भी बहुत ज़्यादा एकदम मज़ेदार लगत रहिस मोला, रबड़ी टाइप के, लेकिन ठंडा खाए के भी मज़ा लेना है ना। तो चलो सबसे पहले एला जाके फ्रिज में रख देथन, और जब शाम को ठंडा होइस ना संगवारी हो, जमिस त निकालन, बहुत ज़्यादा मज़ा आत रहिस। तो चलो सबको एला खिलाथन। अरे अभी से इतना टेस्टी बने, लेकिन एला फ्रिज में जमा के खाऊँ और फिर मैं कुल्फी बनात हूँ। तो चलो एला जमा के आ देथन फ्रिज में। संगवारी देखो जम चुके हैं एकदम मस्त टेस्टी। चल चीख पहली चीख। चम्मच से दे दे। ए, ले ले। ले जल्दी। ये आइसक्रीम है। तो संगवारी हो, कोई रथे ना एक इंसान जे आप कतको कुछ कर लो, कतनो अच्छा काम कर लो, लेकिन वो आपके एक ना एक ठन चीज में बुराई निकाली, खामी निकाली। वैसने हरे सेम मोर बहिनी साक्षी ह एकरा, सबले ज़्यादा चाट चाट के ही खाइसे, सबले ज़्यादा अच्छा ही लागी, लेकिन ओ ह कुछ ना कुछ कही, "अरे, तैसे लागत, वैसे लागत है," ऐसे कहिके। लेकिन सच बताओ संगवारी हो, सब झन ला बहुत ज़्यादा अच्छा लागिस हेबे, लाडो ला भी अच्छा लागिस हेबे, अउ साक्षी ला भी अच्छा लागिस हे, तभे दू तीन घाव मांग मांग के खाइस हेबे मोर करा। लाडो ए जमे रहतिस, तैसे चूसते आइसक्रीम अउ कुल्फी असन लागतिस ना भाई। चिल्ला वाले एक नहीं कही, चिल्ला वाले एक नहीं कही। कोई चीख डरे, मैं ही नहीं चीखे हूँ, चलो चीख लेथन। दादा रे, मैं इतना अच्छा बना सकता हूँ कि मोला खुद यकीन नहीं होता है। नहीं होता, मोर माँ पूछो, अच्छा बना ना? हैं? मस्त बने हैं। तो संगवारी, अभी शाम हो चुके, रात हो गया, एक करा मैं बनाए हूँ चुरचुटी आलू की सब्जी, खाना बन चुके हैं मोर। और देखे तो आप मन हम कि मोर बनाए हुए रबड़ी, बनाए तो रहे हूँ मावा वाला कुल्फी, लेकिन वो जमीस नहीं है बहुत देर ले जमा होकर बावजूद। तो कुल्फी, मावा कुल्फी बोलो या रबड़ी बोलो या बासुंदी बोलो, बहुत झन मन बोलत रहिस हे, कोई बोलत बासुंदी असन लागत, कोई बोलत रबड़ी असन लागत हे, कोई बोलत हे खोआ असन लागत हे, कोई बोलत कलाकंद असन लागत हे, कोई बोलत हे कुल्फी। बाकी जो भी लागत रहिस हे, एकदम टेस्टी लागत रहिस हे, एकदम मस्त लागत रहिस हे। आशा करत हो कि आप मन ला भी अच्छा लागिस होही वीडियो हा, है ना? लागिस होही त लाइक कर दहू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दहू, अउ हो सके त अपने स्टेटस में शेयर कर दो संगवारी हो। त आज के वीडियो ला बस अतके दूरी रखत हूँ। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। अउ हाँ, अब्बड़ दिन बाद वीडियो डाले हो ना, तो लाइक शेयर सब्सक्राइब तो बनथे ना, तो लाइक कर दो संगवारी हो। तब तक के लिए टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद।